ध्वनिरिव निनदति गुहयां प्राचीना प्राणशक्ति तन्निधि कमलकोशे ध्यायन्ति मुनयः कालभयभीताः सारी मा पा नि सा नि पा मरि सा सारी मा पा मा नि सा नि पा मरि सा सारी रि मा पा मरि सा नि सा नि पा मरि सा नि पा मरि सा सा नि मा पा मरि सा नि पा मरि सा समीरसम्भूतनादलोलहृदय योगिनो ये वनान्ते निश्वसितमेव मन्त्रं मन्यन्ते तस्य अनुग्रहेण मनः कपि चञ्चलं ये निगृह्णन्ति निश्वासवेगेन मृगदृष्टिवदेकाग्रा भवन्ति तस्य स्मृत्यामृतस्य स्वान्तसरोजमलिनयोर्पयति शमाय भूयोऽपि वनकुसुमस्य सुगन्धमिव तं पावयति सत्तन वनपथमार्गगूढं तत्त्वमधिगतं येन साधुभिः अरण्यवेदसारम् अवगाह्य मोदन्ते ध्यानयोगे अनुकम्पयदग्धदुःखजगताङ्गेन सुहृदामनासि निशितनखपङ्क्तिरिव रक्षति सर्वं सौम्यदृष्ट्या यस्य विहारनटनं ये पश्यन्ति प्राचीनमार्गेषु पुलकाकुलता तनूषु जायते ते परमोत्सवे सनकादिमुनिभिः साकं यक्षरक्षोभिरपि पूज्यः वनचरणललितं चेतो वन्दन्ति तेन वरतं यस्य वचसि स्थिता शक्तिरदृढा वननियमेषु सत्त्वगुणोपपन्ना स्तुवन्ति तन्नित्यम् अद्भुतस्वभावम् अरण्यपुराणसारं भूत्वा रुद्रगीतसंयुक्तं भावरसरागलयै ये जीवनं पूरयन्त्येवं ये प्रेम्णा परिपूर्णा नामरहिते अपि तद्देवे तस्य ध्याने विलीना साक्षात् त्वनदेवता दासा सारी मा पा नि सा नि पा मनि सा सारी मा पा मरि सा नि पा मरि सा सारी मा पा मा पा मनि सा नि पा मरि सा नि पा मरि सा सारी मा पा नि सा सारी पा मरि सा सारी मा पा नि सा सारी पा मरि सा एते वननिलयाः सर्वेभ्यो नमो नमः एते वननिलयाः सर्वेभ्यो नमो नमः।